सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वो लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज हम सके एगो भोजपुरी इंडस्ट्री से बहुत ही अच्छा रिपोर्ट तैयार करके लाइल बनी सन। ये रिपोर्ट के माध्यम से रउआ लोग के बताएम से कि 2019 में पवन सिंह और खेसारी लाल यादव में से केकर ज्यादा फीस बाटे, एक फिल्म के कितना रुपया लेवे ला लो। तो रउआ लोग वीडियो के अंत ले जरूर देखे, मैं वीडियो के लाइक कइला भुलाएम। ऐसे रउआ लोग के बता दी तक खेसारी लाल यादव के बारे में। तो खेसारी लाल यादव 2018 में नंबर 1 चल रहन। 2018 में खाली खेसारी लाल यादव के ही फिल्म चल रहे, उनका सामने ना पवन सिंह टिक पाई रहन ना निरहुआ टिक पाई रहन। जे कारण खेसारी लाल यादव के 2019 में डिमांड बढ़ल बा, जे कारण खेसारी लाल यादव अपन पैसा बढ़ेले बाने, फीस बढ़ेले बाने। रउआ लोग के इहो बता दी कि पहले खेसारी लाल यादव 45 लाख रुपया लेत रहन एगो फिल्म के। अब लगभग सुने के में आ रहल बा कि 50 लाख कर देले बारे खेसारी लाल यादव। 50 लाख के नीचे अब खेसारी लाल यादव फिल्म नहीं खन करत। वही जब बात कइल जाओ पवन सिंह के बारे में, तो रउआ लोग के बता दी तब पवन सिंह के 2018 में कुछ खास फिल्म ना आइल। जो 2018 में शूटिंग भइल बा उहे 2019 में आवे का आशंका जतावल जाता है, जिससे उनकर कोनो भी फीस में बढ़ोतरी के खबर सामने निकल के नहीं किया हो, तो उनकर फीस में बढ़ोतरी नहीं के भइल। ये बात से क्लियर हो गई खेसारी लाल यादव 2019 में नंबर 1 हो चुकल बारे, नंबर 1 फीस ले रहल बारे, 50 लाख के साथ सबसे एक नंबर पर बारे। ऐसे रोल के बता दी खेसारी लाल यादव 2018 में काफी सुपर डुपर हिट भइल रहे। वही जा देखल जाओ पवन सिंह के, तब पवन सिंह के फिल्म बहुत कम आई रहे, एक दो फिल्म आई रहे। वही खेसारी लाल यादव के बहुत ज्यादा फिल्म आई रहे। ऐसे यह रहल रिपोर्ट। अगर ये वालों के रिपोर्ट बहुत ही अच्छा लागल हुई तो वीडियो को लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। अगर अभी चैनल के सब्सक्राइब ना कइले होके तो चैनल को सब्सक्राइब करें। वही जो बगल में घंटी वाला बटन ओकरा दबाव ना भूलें, ताकि वो लोग के अपडेट आसानी से मिल सकू। धन्यवाद।